हाई देख ए मुआला लेखा पड़ल बा दो मामा अरे छिनार काटा चला ना ओह शिट मर जल्दी मरत तले ओह नो नार से तो हम परेशान हो गइल बानी हो हाई देख ए मुआला लेखा पड़ल बा दो मामा अरे छिनार काटा खइले बारा हाई का लेले बारे इतल पलारी हलाल परी छिनार एकरा चक्कर में हरारू नहीं खेलौ कहते आ पीक ढंगदार तो जगता रे दादी कौन बोला पानी मिला पानी हो सा ओह नो उसने क्या तारा छिनार हो उसने क्या होते हां बैगन चल कौन है तोर में हरिया टिकन हरिया हो छिन चल घरे तो तारा के बताओ ते चल ओ जिगा मार सास ससुर खोजत लइका केने बा ई डोमरो जगह है क्या रे हमरा के कीन के लिए आवे खातिर पैसे ना रहेला कौन चीज हो चूड़ा उड़ा डाल बा नौकरी न रे डर न एक पे गौरी मार यार माई के ना हमाने एक पे चल क्या भगवान उरे उते तुम का चला घरे तारा के पिटवा आज फांसी पर चढ़ाई और हां तो का तोरा के ना के करा के बैगन तेरा बाप के हिम्मत बा बाप जा तो पिया करू चलो छिनरो दे के थाए थे काने के मैं चारू गोर माटी लागल बा भैंसा खाला खस्सी मटन रोज चाहिए करा के डबलात ना घोटाल चल खा दे नतिया का हो ई दानापुर वाला रजुआ पैसा देलक 10,000 ना ओकर पत्नी फोन कैले रही कहली है कि 10 दिन रुक जाएंगे दीदी तो दे देब तोर बाहर बात सुनते सुनते दिमाग होले दानापुर हो गइल राजा बाजार हो गइल चला ना बोले के रूप बनाई के ढंगिला तो अरे बुढ़िया छिनरी आओ देख तोर बेटा के करतू रे राड़ी भट देला हमर बाप के एन काहे छिनार चल उठा दो मरऊ चल तके घर लेके दर्शन कराई बाप रे बाप तोरा से तो बढ़िया कुकुरा बास कुकुरा जो कुकुर से ओए की माने ना मरबो तारा माई के चप्पल से एक चप्पल चले के खूब नखे ना हां चल घर में घुस आयो रे मां चल रारी बुत काटिया चल छिना चल अरे बा ओह नो ताकत के बना अखिया करा देख पिया करा आइल बा ई पगली कहां से आ गइल फिर घूम के हम घर टाइम ना हो मना कैले रही नु कि पिए खातिर ना तो अब कोई काम नहीं खे पिए के अलावा हमारा के भट देलु छिना तू भट दे तोरो दिमाग काहे खाने था तारू अरे मजा हां देव कल ओही तरफ उधर या जो खतर के देम आज एकर के बर्बाद कर पति कोई मारेला पति के पिया कर बता का तू छोड़ दे के मार मरद ह तोरे माई पति हो ओह शिट मरद में का फर्क रहेला मरद है त का करबू ओ घरी मजा मारे में ठीक लागेला ससुर हो के कैसन गंदा बात बोलता रे क्या? हां बरबर बोल बे अरे खचड़िनिया के संभाल संभाल तूहे ठीक रहते हटी का रे तू ना संभलबे ना संभलबे ना हटी हट बहन के ए हट हट तू तोरे बहनिया के तेरा बहन के लेके जा सब इज्जत ले रे हट सब इज्जत ले हट बोले कि ना अरे तू साथ रह नदिया में गए ना अरे कहां से पानी निकली कोनो ठीक नहीं के हर अंतर के तू समझदार बाड़ू ना तोरे ना समझदार बिया तेरे के तू समझदार भूल बाड़ू जा ए माय हट बैठ हट का रे का कहत रहा के बोल हर बात का कहत तोर बाप जी रखले बना छिनार रखल बन तोरा पैदा कइल तोर माई गोबे तू करे काहे बोल बता ना बता बराबर के बोलत रहा
बोलम ना रे हां मुड़ी पर चढ़ एकरा के समझाइए दे आज हम धरती पर खड़ा तोर मुड़ी पर मुड़ी पर चढ़ कर रहे कब खड़ा बन तोर मुड़ी पर रे अरे तू सुधार जो तू जवान ताला लगा अरे बाप ई खचड़िया एकरा तो समझे नहीं कि कौन एकर माय बाप पैदा कैले रहे एकदम कैसन बिया चंडालिन देख ले लो देख एकर लाई घटो एकर बाबूजी हमारे बाबू के गोड़ पर गिरल रहे आके ई कहां शर्म अगर राजी के लिए जूता एगो रुपया ना रहे तोर बाप के लिए एगो रुपया ना रहे आके बाबूजी के गोड़ पर गिरल है ये उठा ले ले हमारे बाबूजी के ना लगी तोरा तोनी के हम गिरे रुक बेटा होटल ना एकर के बर्बाद कर न बरानी सीसावा हट। जा तो बनी हट। लाला का फेंके लगी लाला का नलका सुनो सुन लो एकर बाप जितना देले रहे सर हिसाब को के एकर के घर से निकाल लो हम तो होता एकर के बर्बाद कर तेलुस बुला दे मेजे अरे तुम मुंह का होटल अरे होटल घर तू चुप रह कि नहीं अरे चुप रह ले लगने घरे लुई लगे चुप लगे तू जो तू बीचवा में करा अरे तू बेचवा में बैंक ऐसन का कूदता ही जा होने जाके ले आओ खटाई उठाई दिए कर नासा दूट रोके जा कूदल जा ना अरे जो तू जो पहले जो हंसो अरे तू ना देख बुढ़े पिंगड़िया का पटाखा भाग आज तो भठिया बोले चल के एकर के पानी धर तोरा के पीएम देख बेटा तू इज्जत ले ले बे बेटा बुझ जा बाटी वाला ये बेटा तू इज्जत ले ले भाई होटल ना अरे बेटा इज्जत तोरा के मेरे हाथान था एक क्षण जहां लागी हमारा लौका फेंके लगी मुंह बग एक ये साल बेटा मारे में तुमको देरी ना सबका से पूछियो एक साल पीएम तोरा के बाने दो ए इधर बैठाई बैठाई बोल आगे बैठा बैठ तू बैठो बैठो नींबू पी चल नींबू तू क्या बेटा किया सब नहीं बुकिया अच्छी नहीं के पी नींबू पी बेटा तू इज्जत ले ले बे नालायक इज्जत बा रे तोरी इज्जत बा कबो की जाई तू देखो इज्जत उलाओ ससुर से ही बोलल जाला रे तू ससुर का नाम को नाम का हम कलंक खाई हां तो का बारे रे तो लेके अरे कलंक नहीं रहती तो तू हमारे घर में थे ना मुंह लगा देला लाई नहीं खे तुमको लाई नहीं खे सब धोके पी गई हां अरे ई सब खानदान एकनी के खानदानी आदत हो ना बेटा छोड़ पांच बहन भी आ पांचों जगह गइल बड़ी सुन यही तो करली सुन फिंगे रे तो अरे बुढ़िया ते देखे गइल तो एकरा के ना देखले अभी तू सुन अभी तू अभी तू अभी तू चुप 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 अभी चुप रह आ अगर मार के पुट्ठा फाड़ तोर तोरे ना के कोठा पर भेज दे तोर मार के पुट्ठा फाड़ होटल अरे बेटा होटल नहीं अरे बेटा रह वो चंडालिन बिया अरे चंडालिन बिया वो खुना पी जे बाबू खुना पी जाए बाबे अरे तू कैसन बारू रे तोरा के तुमको समझ में नहीं खे बता आई गोड़ पे गोड़ चढ़ा के बारू ससुर के सामने माथा उघाड़ के बैठल बारू तखली बानी तखली की कपना लोकी हो रोकी कैसन घर के बारू अब भाई का हमरा के खिया देल पिया देल लो अरे तोरा के खियावल पियावल गइल कि नशा टूटो तू हाँ, तो का बोल इज्जत रहा लइए ले ले ठीक बा ना बुआ एक का? मुंह में तनी नींबू वो साइड अरे आओ तो लेकर गाड़ दी का और डाल अरे डाल एक मुंह में डाल अरे मुंह में एक बार और डाल का हो झकास लागत रू हां कबे से तक काली माई लौकत रही ते कालियो में से बोतर बड़े तोरे माई बर्तन हो तुरंते वैसा लड़े लाई से करके तुरंते तो बापो देख तो बेटा हुआ तोर बाप मैं इहे सिखौले बा कि सास ससुर के सामने है ही तो गुड़ धक बड़ घर की बेटी तोरे लेखा छोट घर के तो बाबूजी तो ठेला घिचेले आई कहती है बोल बोल चाय के में चल बाबूजी पापा को बोलबो तू मोर हम बाप देला हो सोफा और देखा बता रे सोफा के थी कि हम हीरा जैसा बेटा दे देने वाली तो ना ए पैसा से किनले भाई तार लेके बा पैसा से पैदा कर तो माई पैदा हम ना कर दे एकरा से बढ़िया बोले गोल गोल कर 12 गो की टीम तैयार कर देंगे सुन आई तोर बाबूजी देले बड़े सोफावा तब का तो मैं आ हई लटकइले बड़ी घेटिया में ही के देले बा ए छिनो एकरा दादे ताते पूछब तो तोर मुड़िया कुचा चाहे छिनो तू ही आवे ई हमारे दिहल ह
पैसा से किनाइलो पैसा देबो पापा देखे पैसा से तनी के खानदानी पैसा ये बा तोर में पैसा पांचों बहन सन के ये धंधा बा तोर में के धंधा तनी के धंधा वाली बोलले बड़ी भगवान तेरा धंधा और बढ़ाए आज तोरा के ले चल के बांधे धर तनी भटिया पर तनको लाजो नहीं साझी खान तो पापा ने घटिया कहता कहबू शरम में नहीं कहबू कहां से कहता हमरा के सुना जरा हमरा के देखाबा ना रो समझ लू चलो छिनार अपने से अपना तो पेट्रोल डाल के आ बाहर जेबा केसो करे हम ही जा जा जरा बे केस हाँ, जरा बे जरा। चल हम जरा दी केस करी हना चल कावा जरबो चल तोरा के घर में जरा दी बैठ हम सलाई बारे आवे जा अभी तू चुप रह ओकरा से ये निपट सकता दोसर कोई नहीं निपट सकत जानता नहीं सब लात के देवता भी ये बात से थोड़े मानी तोर में देवता बिया तनको लाज लागे अरे हमरा माई से हटबे तोरा छतिया पे बढ़ जाई नु तो गुर्दा कॉलेज सोच तो लगा लगे हो जाई जा छिनो देख ले दे यहाँ में वेट के तना छाती के बात ही जइया तोरो में ई जनिया बुढ़ौती में पता चल हट रो तो ना मन दे मरबा त जहां दुनु अरे, में खींचा नी ना मन बे अठैया हट ना हट ना मन बे मन बे कि ना घीच दे हाथवा लगा के ना मन जो बे करे के बाद तो इनके अरे बेटा का सलमान खान के फेर इहे सलमान खान के इहे रीत देख के केहू जान सुन के बियाह करता भाई लोग शादी करिए लोग जान के पानी पिए लोग छान के एक छिना दारू पिए ला मिली त सने करियो जा हमार बात सुन लो हेकरा खानी बेशर्मी से शादी मत करिए लोग एकरा कानू पिए एकरा सुन कर देख लो लोग देख लो अब बेटा के सोच समझ के शादी करी है कि कैसन बड़ घर के बेटी लई है लेकिन देख करके अरे चंडाली नी कोना लक्षण बा बड़ घर के एको बा एकरा में लक्षण आए तोरा समझ में नहीं क्या तो बैठल मानी जाओ मात सर पर धइले बिया पैर ई चंडाली बिया हम भरी चाहे चौगी तोर बाप के देल ह ताई अपना बाप से कौन है एगो घरो दू कट्ठा कीन के बनवा दे अभी अरे वही में रहल जाई ए भिख मांगो जमा करो न के लगल के ना मिली ना मिली ना मिली तो तोरा के बेच दे तोरा के बेचे में तो ढेर पैसा के मिली नहीं फिंगिरिया फिरी जाता ढेर लोग किने वाला बा फिर तो मुए बा किन ले जाई पीत मरवा के बार बार आ कपड़ा ले जाइए कल मनाली तारा के हनीमून मनाई जहां तहां के बाहर झल की बचारो और कट पट बा हैं। अच्छी ना लगी के तुम कोराइल बा बेटा छोड़ दे एकरा से ना टिकल जाई ई चंडाली इनके के टिका दे हम कि 9 महीने के छुट्टी हो जाई तू चुपचाप रह ना छिनरो ढेर जना आइनन ढेर जना गइलन तोरो माई से कुछ ना खरी हमारा से हम जानत नहीं थे एक तो कुछ बचा नहीं है जो बचा है स्टील का चाचा है सुने हम जाते होगे लटिंग पान दले आ देख लो आवे लटिंग पान दले देखौटी करे ना गइल बलू अरे चल लटिंग पान दल चल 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 ई ना जाई ई का जाई बहिन के सुन बेशर्म